नेपाः देय्‌लय् परापूर्व कालंनिसें थीथी जातिया प्राणीत बसोबास यानावःगु खने दु। थथे हे थीथी जातित मध्ये कला कौशल व प्रविधिया ख्यलय् अतिकं कुशल धकाः नांजाःगु जाति खः नेवाः। थ्व हे नेवाःतय् जीवन हनेगु शैली प्याक्लं कथंया खने दु धाःसा नेवाः समुदायया विशिष्ट भाषा, साहित्य, कला व संस्कृतिया कारणं नेपाः देय्‌या म्हसीका हलिमय् थ्यंक नं दु। ज्वजलपा, नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। गौतम बुद्धया जन्मभूमि नापं उच्च शिखर सगरमाथां समाः यानातःगु झीगु देय् नेपाःया मौलिक संस्कृति प्याक्लं कथंया खने दु। प्राकृतिक सुन्दरतां भय्‌ब्यूगु नेपाः देय्‌लय् प्राचीन कालंनिसें हे अमूल्यगु हस्तलिखित ग्रन्थ, थीथी विधाया सफूत, ऐतिहासिक दस्तावेज, काव्य, थीथी बाखं, साहित्यिक कृति, वंशावली, वेद, पुराण, तन्त्रमन्त्र, ज्योतिष विद्या, आयुर्वेद, हस्तकला, वास्तुकला नापनापं प्राविधिक ख्यःया नं विकास जूगु खने दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं जनस्तरं निस्वनातःगु नापनापं भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःजुया अजम्बरी कृतिया रूपय् ल्यनाच्वंगु नेपाःया आधुनिक व दक्वसिबय् तःधंगु अभिलेखालय आशा सफूकुथि, गुकियात मेगु कथं आशा आर्काइभ नं धायेगु याइ। ज्ञानया भण्डार दुगु थुगु सफूकुथि मल्लकालीन इलय्‌या अभिलेख व ताडपत्री च्वयातःगु महाभारतया अंश नं खने दु धाःसा राणाकालीन व मल्लकालीन इलय्‌या तमसुक नं जतन जुयाच्वंगु दु। थुलि महत्व जाःगु सफूकुथिया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु, स्वयादिसँ। स्वनिगः अथे धइगु येँ, यल व ख्वप, थुकी मध्ये नं येँ देय् नेपाःया दक्वसिबय् तःधंगु नगर व राजधानी नं खः। परापूर्व कालंनिसें हे कला, संस्कृति व सभ्यताया भण्डार दुगु स्वनिगःयात नेपाल मण्डल नं धायेगु याइ। थ्व हे ऐतिहासिक नगरय् असंख्य नेवाः समुदायत बसोबास यानाच्वंगु खने दु धाःसा कला संस्कृतिं भय्‌ब्यूगु स्वनिगः झी नेवाःतय्‌गु हे योगदान खः। थ्व हे स्वनिगलय् दुने लाःगु येँ देय्‌या असं त्वाः छगू व्यस्त लँपु नं खः। थ्व हे त्वालं पश्चिमपाखे भतिचा वनेवं रक्तकाली देगः खने दइ। थुकियात पुलांभुलु ल्यंगः नं धायेगु याइ। थ्व हे देगःया न्ह्यःने नेपाःया पुलां पुलांगु हस्तलिखित ग्रन्थ, इतिहास व मेमेगु नं आपालं सफू व नेपाल भाषाया थीथी पत्रिकातय्‌त व्यवस्थित रूपं सुरक्षा बियातःगु छगू देगः थें जाःगु स्वतः जाःगु कलात्मक भवन खने दइ। थ्व हे सफूकुथि दुहां वने न्ह्यः जवंखवं भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःजु व वय्‌कःया अबुजु आशामान सिंह कसाःजुया शालिक नं स्थापना यानातःगु खने दु धाःसा थुगु सफूकुथिया हरेक तल्लाय् काष्ठकलां निर्मित थीथी छ्याःत नं खने दु। थन लुखां दुहां वनेवं छगू चक्कंगु पुस्तकालय खने दइ। थनया लकसा शान्त खने दु धाःसा थ्व हे क्वथाय् अतिकं हे व्यवस्थित रूपं आपालं आपाः सफूत सुरक्षित यानाः तयातःगु दु। थ्व हे सफू कुथियात आशा सफू कुथि धाइगु खः। थन नेपाल भाषाया जक मखु, विभिन्न हस्तलिखित सफू, तःताजीया मुंवंगु ताडपत्र, पुथिपौ व थ्यासफू नं संग्रहित जुयाच्वंगु खने दु। थ्व छगू जनस्तरं निस्वनातःगु अभिलेखालय खः। उकिं थुकिया म्हसीका नेपाः देलय् जक मखु कि विदेशय् थ्यंक नं दु। थन आपालं स्वदेशी व विदेशी विद्वानपिं नापनापं पर्यटक व अनुसन्धानकर्तात थःथः माःगु विषय अध्ययनया निंतिं वयेगु याइ। थ्व सफू कुथिया नां भाजु प्रेमबहादुर कसाःजुं थः अबुजु स्वर्गीय आशामान सिंह कसाःजुया नामं क्वकयातःगु छगू अभिलेखालय खः। थ्व आशा सफू कुथि धकाः धइगु झी नेपाल भाषाया जक मखु, थन विभिन्न हस्तलिखित, अय् धइगु ल्हातं च्वयातःगु सफू नं थन संग्रहित जुयाच्वंगु दु, मुनाच्वंगु दु। अले थ्व झी भाषा निभाः प्रेमबहादुर कंसाकारं थः अबु आशामान सिंह कसाःया नामं नीस्वनातःगु थ्व छगू अभिलेखालय खः। अले थ्व नेपाःया छगू हे जक सार्वजनिक अभिलेखालय धायेमाल। व नं जनस्तरं नीस्वनातःगु अभिलेखालय। उकिं थुकिया महत्व, अले थुकिया छगू कथं प्रचार प्रसार थ्व चाहिँ नि देय् दुने जक मखु, देय् पिने नं जुयाच्वंगु दु। थन चाहिँ नि आपालं स्वदेशी, विदेशी विद्वानपिं वा चाहिँ नि अनुसन्धातापिं थन वयाः चाहिँ नि थःगु विषय ल्ययाः थ्व सफू कुथि वय्कःपिन्सं चाहिँ नि अध्ययन याः वइच्वनी का। भाजु प्रेमबहादुर कसाः छम्ह नांजाःम्ह समाजसेवी, शिक्षाविद् व साहित्यकार नं खः। वय्कलं थीथी सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक व शैक्षिक संघ संस्था स्वनादीगु दु। वय्कःयात भाषा निभाः नं धायेगु याः। थ्व सफू कुथि पलिस्था जूगु नेपाल संवत् 1185 दँ थिंलागा द्वितीया, अय् धइगु विक्रम संवत् 2044 साल मंसिर 21 गते थ्व स्थापना जूगु खः। खतुं व स्वयाः न्ह्यः हे सफू मुनेगु ज्या वा सफूया चाहिँ नि विभिन्न, थ्व सफू कुथि चाय्केगु निंतिं आधारभूमि ला व स्वयाः न्ह्यः हे तयार जूगु खः। अथे खःसां नं औपचारिक रूपं थ्व चाहिँ नि उद्घाटन जू वा उलेज्या जू हे 32 दँ दइथें तयार। थ्व हे सफू कुथिया अप्वःया अप्वः धयाथें पुलांगु ग्रन्थ व सफू भाजु प्रेमबहादुर कसाःजुं थःम्हं हे मुंकाः सन् 1985, अथे हे नेपाल संवत् कथं 1105 सँ च्वसापासा संस्थायात देछानादीगु खः। थन विशेष यानाः झी अप्वः थें पुलांगु ल्हातं च्वयातःगु ग्रन्थ दु। व ग्रन्थ धइगु चाहिँ नि तसकं अमूल्य पति जुल। अले थ्व विशेष यानाः थ्व नीस्वंगु अथवा चाहिँ नि थ्व चाय्केगु पतिया चाहिँ नि पृष्ठभूमि नं गय् दु धाःसा, खास यानाः झी भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःजुं वय्कलं छगू म्हगस म्हंकादिल। नेपाल भाषाय् छगू साहित्य देगः दय्केगु, साहित्य मन्दिर दय्केगु हला। धुस्वां साय्मि धइम्हस्यां च्वःगु मिसा धइगु उपन्यास हला। व उपन्यास पिहां वयाः छुं ई लिपाया बजारय् मरु का। अले प्रकाशकया ल्याखं वय्कःयाथाय् छम्ह पाठक वयाः चाहिँ न्यंबलय्, बजारय् थ्व सफू मन्त, अय्जुयाः चाहिँ जिं छिथाय् वया धकाः चाहिँ पाठक वःबलय् जिं ज्यू थन हे दइ धकाः चाहिँ माल स्वःबलय् संयोगं वय्कःयाथाय् नं छगू हे कपि मरु का। अय्जूबलय् वय्कलं चाहिँ ओहो, थ्व साहित्य देगः दय्के माः खनी का। थ्व सफू पिहां वयाः छुं ई लिपा हे मरुसा लिपायापिं पुस्तां ला च्वये खनी मखु। अय् धकाः वय्कलं सफूत मुंकादिल। वय्कःया अबुं नं वय्कःयात आपालं ग्वाहालि याः लानाच्वन खनी। थः काय्‌यात मखु ला, काय्‌म्हस्यां याःगु ज्यायात अबुं ग्वाहालि याः हला। उकिं चाहिँ नि वय्कलं थ्व सफू कुथिया नां हे थः अबुयात पितृऋण पुले थें नि, आशामान सिंह कसाः वय्कःया अबुया नां, अले आशा सफू कुथि चाहिँ नि तःगु जुल। अले थ्व सफू चाहिँ नि मू जक मुंकां ला चाली मखु, मखु ला। अले चाय्केत छु याये धकाः चाहिँ नि वय्कः न्ह्याबलें चिन्तित। तर संयोगं वय्कः चाहिँ नि शिक्षा ख्यःयाम्ह नं छम्ह चाहिँ नि न्ह्यलुवा। वय्कलं पद्मोदय स्कुलय् न्हापा ब्वंकादी, अनं लिपा चाहिँ नि थ्व विश्वभाषा क्याम्पस चालेवं विदेशतय्त नेवाः भाय् ब्वंकेगुलिइ वय्कः दकलय् न्हापां अन नियुक्ति जुयादीगु का। अले वय्कःया चाहिँ नि छम्ह शिष्य अमेरिकन छम्ह चाहिँ नि नेवाः भाय् ब्वं वःगु। व नेवाः भाय् ब्वं वःगु नं कारण छु धकाः धायेबलय् नेपालय् दुने नं आपालं बुद्धिस्ट दु। अले ल्हासाय् वनेबलय् चाहिँ अथवा तिब्बतय् वनेबलय् नं अन च्वंपिं सेंतय्सं नं थःपिन्त बुद्धिस्ट हे धाइगु, मखु ला। उकिं नेपालय् च्वंपिं नेवाःतय्सं हनेगु बुद्ध धर्म व सेंतय्सं हनेगु बुद्ध धर्म गुलि पाः धकाः चाहिँ अध्ययन यायेगु निंतिं नेपालय् वःम्ह जुल का। अय्जूगुलिं नेवाः भाय् सय्के माल। अले व हे नेवाः भाय् सय्केगु सिलसिलाय् चाहिँ अन ब्वन। थन नं च्वंच्वं चाहिँ अन सफू नं मुंकादिल खनी वय्कलं, अथवा वय्कःयात अमेरिकन जुल, म्यू वल, वय्कलं पुलां सामान थें व सफू नं न्यायेगु चाहिँ शौक दुम्ह जुल, व सफू नं मुंकल। लिपा व सफू नं फुक्क चाहिँ थः गुरुयात गुरु दक्षिणा थें बिल। अले आः थ्व सफू चाय्केगु निंतिं धकाः अले वय्कःपिन्सं हे चाहिँ नि सुझाव बियाः, थ्व चाहिँ नि जापानया छगू संस्था दु, झी टोयोटा कार दय्केगु झीसं नां न्यना टोयोटा कार। व टोयोटा कार दय्केगुलिं छगू संस्था चाय्कातःगु दु खनी, टोयोटा फाउन्डेसन धकाः। व टोयोटा फाउन्डेसनं चाहिँ थ्व दक्षिण एसिया लागाय् दुगु सम्पदायात ग्रान्ट अथवा ग्वाहालि याइगु खनी का। उकिं चाहिँ नि अन हे छकः चाहिँ नि चिठी च्वये छ्वये धकाः चाहिँ नि पौ च्वये छ्वल। अले वय्कःपिं नं थन झाल। अले वय्कःपिन्सं नं व थन व सफू खनाः प्रभावित जुयाः अले वय्कःपिन्सं ग्वाहालि याःगु का हला। ग्वाहालि यानाः थ्व हे टोयोटा फाउन्डेसनया ग्वाहालिं चाहिँ थन चाहिँ नि आशाभुक्ति न्हापाया चाहिँ थन पुलांगु छेँ खः न्हापा। व छेँ जुल, अले न्हापा थन चाहिँ जग्गा क्यब, थुपिं फुक्क न्यायेत वन ग्वाहालि याःगु का हला। थुकथं नीस्वंगुलिं थ्व सफू कुति जुल। वय्कलं मुंकादीगु संग्रहसं वय्कःयात भिंतुंपिन्सं बियादीगु मुंवंगु ग्रन्थ, सफूत व ताडपत्र नं तनेगु ज्या जुल। वय्कलं यानादीगु थुगु ज्याय् वय्कःया अबुजु आशामानसिंह कसाःजुं नं यक्व हे ग्वाहालि यानादीगु खः धाःसा भाजु प्रेमबहादुर कसाःजुया विद्यार्थीतय्सं नं पुलांगु ग्रन्थ व सफूत मुंकेया निंतिं ग्वाहालि यानादीगु खः। वय्कलं लिपांगु पुस्तातय्त थज्याःगु सफूया आवश्यकता जुइ धइगु कथं व नेपाः देय्या इतिहास ल्यंका तयेमाः धकाः च्यूताः कयाः साहित्य देगः दय्केमाःगु म्हगसया कथं मुंवंगु पुलां पुलांगु हस्तलिखित ग्रन्थ व नेपाःया धर्म, संस्कृति, इतिहासया सफूत संग्रह याना तयादीगु खः। थुलि मुंवंगु सफूत म्वाका तयेया निंतिं वय्कःया योगदान यक्व हे खने दु। छिसं स्वयाच्वनादीगु खः, जनस्तरं निस्वनातःगु नेपाःया आधुनिक व दक्वसिबय् तःधंगु अभिलेखालय आशा सफूकुथिया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् जनस्तरं निस्वनातःगु नेपाःया आधुनिक व दक्वसिबय् तःधंगु अभिलेखालय आशा आर्काइभ अथे धइगु आशा सफूकुथिया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया ल्यं दनिगु रिपोर्ट। बहुप्रतिभाया धनी प्रेमबहादुर कसाःजुं नं थःगु मांभाय्‌यात छ्यलाः आपालं साहित्यिक कृति नं च्वयातःगु खने दु। लगभग 32 दँ न्ह्यवः पलिस्था जूगु थुगु आशा सफूकुथि 7000 स्वयां अप्वः ग्रन्थत दु। थुकी मध्ये नं गुलिं गुलिं नेपाःया थीथी जाति व सम्प्रदाय लिसे स्वापू दुगु खने दु। थुकी मध्ये नं अप्वः यानाः पुजाआजा, तन्त्रमन्त्र, थीथी वासः यायेगु विधि, ज्योतिष विद्या, हस्तकला, वंशावली, झारफुक विधि, खगोल विद्या, वेद, पुराण, वास्तुकला, स्तोत्र, शैव, बौद्ध व शाक्त सम्प्रदायया ग्रन्थत खने दु। नेपाल भाषां पिहां वःगु गुलि नं सफू वा पत्रिका, फुक्कं ला मखु, तर प्रायः चाहिँ नि थन चाहिँ नि मुनाच्वंगु थाय् जुल का थ्व छगू पक्ष व जुल। मेगु चाहिँ नि थ्वया साहित्य देगःया साहित्य मन्दिरया मेगु पक्ष चाहिँ नि ल्हातं च्वयातःगु ग्रन्थत नं, गुगु ग्रन्थ चाहिँ नि व ध्यबां न्याये दइगुपति नं मखु, उके मू नं दइ मखु, अन्यागुपति नं चाहिँ नि सुरक्षा जुयाच्वंगु थाय् जुल का। आः थन्यागु थाय् सीकाः हे, प्रेमबहादुर कसाःया आपालं विदेशी, झी चाहिँ नेपाल भाषा सय्‌कः वःपिं विद्यार्थीत दु। उकी मध्ये छम्ह जापानी छम्ह नं दु। व जापानी नं चाहिँ नि व छम्ह भिक्षु थें हे खः। वं नं चाहिँ नि, वय्‌कलं चाहिँ नि थ्व नेपाल भाषा सय्‌काः, अले वय्‌कलं चाहिँ नि आः पुरोहित थें ज्याःम्ह नं जूगुलिं थन चाहिँ नि बुद्ध धर्मया नं चाहिँ नि वय्‌कलं पुजाआजा नं सय्‌काः वंम्ह जुल। अले वय्‌कलं चाहिँ नि थ्व सफू धइगु चाहिँ नि नेवाःतय्‌गु जक मखु, नेपालयागु जक नं मखु, थ्व ला चाहिँ नि विश्व सम्पदा थें ज्याःगु पति। अय्‌जुयाः थुकिया संरक्षण जुइमाः, थ्व चाहिँ नि न्ह्याबलें चाहिँ नि ल्यनाच्वनेमाः धइगु चाहिँ नि वय्‌कःया च्यूताः का। जापानय् न्ह्याबलें भ्वखाय् वइच्वनी, अले नेपालय् नं भ्वखाय्‌या जोखिम दु। उकिं थन भ्वखाय् वयाः व सफू स्यन कि ला खतम जुइ धकाः वय्‌कः न्ह्याबलें उकी चिन्तित का। आः चिन्ता ला झीसं कायेमाःगु खः, हला, थःपिन्सं कयाच्वनेमाःगु, तर अन च्वंम्हय्‌सिया चिन्ता का। अय्‌जुयाः कम से कम नं थन व छुं नष्ट जुइ न्ह्यः हे थुकिया चाहिँ नि संरक्षण जुइमाः धकाः वय्‌कलं थःगु हे चाहिँ नि व्यक्तिगत कुतलं चाहिँ नि डिजिटाइज अथवा चाहिँ नि उकिया चाहिँ नि डिजिटलाइजेसन यायेगु कथं वय्‌कलं दकलय् न्हापां चाहिँ नि व स्क्यान यानाः व सफू अनं लिपा चाहिँ नि हाकनं चाहिँ नि क्यामेरां फोटो कयाः 7525 गू सफू चाहिँ नि 3 रुपियाँ बिकाः झीसं चाहिँ नि व स्क्यान यानाः, आः छपा छपा दतले स्क्यान यायेमाल, छगू छगू दतले उकिया चाहिँ नि क्वालिटी स्वयेमाल। अय् चाहिँ नि 3 रुपियाँ बिकाः चाहिँ नि व 75 सफू चाहिँ नि कम्प्लिट जूगु जुल का। अथे हे महायान व वज्रयान सम्प्रदायया दुने लाःगु ग्रन्थत नं आपालं हे दु। बौद्ध व बौद्ध धर्मया पञ्चरक्षा पाठसूत्र, शृंगभेरी, ललित विस्तर, स्वयम्भू पुराण, धम्मपद, बुद्धवचन, त्रिपिटक, धम्मपदत्थ कथा, वसुन्धरा देवी व्रत कथा आदि। अथे हे हिन्दू धर्मपाखें स्वस्थानी व्रत कथा, श्रीमद्भागवत गीता थें जाःगु मेमेगु नं आपालं ग्रन्थत दुथ्याकातःगु दु। थथे हे क्रिश्चियन धर्म नाप स्वापू दुगु व आपालं विद्वानतय्‌गु जीवनीया लिधंसा च्वयातःगु सफूत नं दु। अथे हे चिनाखँ, न्यंकं बाखं, म्ये, प्याखं, किपा बाखं, च्वखँ, ख्यालः, भाषाकोश, भाय्, समालोचना व विविध विषयया आपालं आपाः सफूत संग्रहित जुयाच्वंगु दु। थुगु सफू कुथिया न्हापांगु तल्लाय् अथे धइगु मातं क्वथाय् जवंखवं फय् चाःहिले ज्याछिंखः सफू क्वथाय् फय् दुहां मवइगु कथं क्वथायात व्यवस्थित कथं दय्‌कातःगु खने दु धाःसा थन दुने विशेष ढंगं दराज व सियां हे घर्रा दय्‌काः ब्यागलं ब्यागलं कथंया सफूतय्‌त तुयु कापतं भुनाः सुरक्षित रूपं तयातःगु दु धाःसा मल्लकालीन व राणाकालीन तमसुक नं जतन यानाः तयातःगु खने दु। थुलि महत्वं जाःगु सफूत सुरक्षित यायेया निंतिं दराज दय्‌केत माःगु सिँ जापानं उपलब्ध जूगु खने दु। जनस्तरं निर्माण जुयाच्वंगु सफू कुथि जूगुलिं थुकियात खासय् सरकारपाखें ग्वाहालि ला मरु। झीसं चाहिँ उ इलय् ला अझ थ्व पञ्चायत कालय् ला चाय्‌केत नं थाकु पति ई जुल उबलय् ला। अनं लिपा तिनि चाहिँ नि थ्व झीसं चाय्‌के फु जुल। अले आः थ्व सरकारपाखें नं ग्वाहालि काये थें चाहिँ नि गबलें गबलें खँ वइ। तर अय्‌सां थ्व छेँ दय्‌केत चाहिँ नि झीत चाहिँ नि महानगरपालिका स्थानीय विकास मन्त्रीया चाहिँ नि पहलय् महानगरपालिकां चाहिँ नि छुं छुं झीत रकम चाहिँ नि वःगु दु। अले मेगु चाहिँ छुं हे आःतक नं ग्वाहालि चाहिँ नि मरु का हला। अले चाहिँ नि, अले आः सुझाव नं वइ, थनित चाहिँ नि आः झी चाहिँ नि महानगरपालिका जुल वा थौंकन्हय् स्थानीय सरकार वयेधुंकल वा हरेक जुन थ्व चाहिँ नि महत्त्वपूर्ण जूगुलिं थुके चाहिँ नि नियमित बजेटय् दुथ्याकेगु थें ज्याःगु पति जुइमाः थें ज्याःगु धइगु नि, अय् पति चाहिँ दय्‌च्वनी। आः पहल चाहिँ नि, आः थ्व वन धाःसा चाहिँ नि मजुइ थ्यंक नं ला मखु। तर अय्‌सां चाहिँ नि यक्व प्रोसेस ताःहाकःगु थुपिं नि, व स्वनाच्वनी। आः थन चाहिँ नि आः झी चाहिँ नि खास चाहिँ नि तःम्ह स्टाफ नं दु मखु। जिपिं स्वम्ह जक स्टाफ दु जुल थन मखु ला। अले आः अन्यौ ज्या ब्वाँय् वनीगु नं चाहिँ नि आः थ्व थन हानं मेगु चाहिँ नि ज्या मिले मजू, पाय्‌छि मजू थें जुइ जुल। अले उखेपाखे झी पति चाहिँ नि ल्यूने लानाच्वन तिनि धकाः धायेमाल। अथे हे लिपांगु तल्लाय् थुगु पुस्तकालय दुने दुगु सम्पूर्ण ताडपत्र व पेपर कन्जर्भेसन एसिया अनलिमिटेडया संरक्षक विशेषज्ञ नाप वय्‌कःया सहयोगीतय्‌सं थन तालिम सञ्चालन यानाः सफूतय्‌त हाकनं बक्सय् तयाः जतन यानातःगु दु। अथे हे थन दुगु सफूतय्‌गु क्याटलग नं दय्‌कातःगु खने दु धाःसा ताडपत्रतय्‌त डिजिटाइजेसन यानाः कम्प्युटरय् तयेगु ज्या क्वचाये धुंकूगु दु। थथे हे पाण्डुलिपितय्‌त नं डिजिटलाइज यानाः सिडी व डिभिडी दय्‌केगु क्रम नं जापानया नागोया स्थित बुद्धिस्ट लाइब्रेरीया ग्वाहालिसं सम्पन्न जूगु दु। थथे आपालं ज्ञानया भण्डार दुगु थुगु सफूकुथि नेपाःया प्राचीन सम्पदाया अध्ययन यायेया निंतिं वइपिं विद्वान्त व अध्ययन अनुसन्धानकर्तातय्‌त ग्वाहालि यायेगु भिंगु ताः तयाः सञ्चालनय् हयाच्वंगु दु। अस्ट्रिया भियनायाम्ह चाहिँ नि डाक्टर चाहिँ नि अलेक्जेन्डर रोस्पार्ट, अथे नेवाःतय् चाहिँ नि स्वस्थानी अथे चाहिँ नि हरसिद्धि प्याखं चाहिँ नि अध्ययन यानाः पिएचडी यानादीम्ह चाहिँ नि डाक्टर लिन्डा इल्टिस। अथे नेवाःतय् चाहिँ नि प्वंगाया जक विषयलय् चाहिँ नि म्युजिकया जक विषयलय् चाहिँ नि अध्ययन यायेत चाहिँ नि थन झाःम्ह चाहिँ नि फ्रान्सयाम्ह चाहिँ नि बर्नार्ड चाहिँ नि धइम्ह दु। अथे नेवाःतय् चचा जक म्ये, चचा हालेगु जक म्ये धकाः चाहिँ नि मिसाम्ह हे खः वय्कः नं अमेरिकन के नर्टन जुल। अथे चाहिँ नि आः थौंकन्हय् चाहिँ नि पोल्यान्डयाम्ह छम्ह प्रोफेसरं नं बुद्धधर्मया बारे थन अध्ययन यानाच्वंगु दु। अन मेपिं नं चाहिँ नि झी चाहिँ नि आः जापानिज चाहिँ नि विद्यार्थीत, चाइनिज विद्यार्थीत अथवा चाहिँ नि मेथाय् च्वंपिं नं विद्यार्थीत नं अले चाहिँ नि बंगाल झी थन नं चाहिँ नि बंगाली भाषां च्वयातःगु नं सफूत आपालं दु, बंगाली लिपिं च्वयातःगु हे, बंगालीत नं चाहिँ नि आपालं थन वः हला। अथे थथे चाहिँ नि विदेशत नं आपालं चाहिँ थन वइ धाःसा स्वदेशत नं थन विशेष यानाः चाहिँ नि एमए ब्वनाच्वंपिं विद्यार्थी पुलांगु चाहिँ नि थ्व साहित्यया निंतिं चाहिँ नि स्वयेत निंतिं वइ, नेपाल भाषा ब्वनाच्वंपिं नं अथवा मेपिं नं वइ जुल। अन मेगु चाहिँ नि हाकनं चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि विभिन्न चाहिँ नि फ्याकल्टी ब्वनाच्वंपिं अथवा चाहिँ इन्जिनियरिङ ब्वनाच्वंपिं वा चाहिँ नि झी चाहिँ म्यानेजमेन्ट ब्वनाच्वंपिन्सं नं 20 नम्बरया छगू चाहिँ नि रिपोर्ट थें दय्के माःगु चाहिँ नि दयाच्वनी का। अले प्रायः चाहिँ नि अज्याःपिं विद्यार्थी थन वयाः चाहिँ नि नेवाःतय् कल्चर बारे थें थें स्वयेत चाहिँ नि वइ का। अले न्ह्यःनिसें नं चाहिँ नि आः झी चाहिँ नि पाठकत चाहिँ नि झी चाहिँ नि पुलांगु पत्रिका चाहिँ नि छुं छुं लेखत पिहां वयाच्वं, समाचार पिहां वयाच्वं, वा थें थें अध्ययन यायेत स्वयेत नं चाहिँ नि सामान्य नर्मल, साधारण थें याःपिं पाठकत नं वः का। थन धार्मिक व मेमेगु निर्माण सम्बन्धी प्राविधिक व सांकेतिक नक्सा व वास्तुकलाया बांलाःगु डिजाइनया नापं अतिकं ल्वःवंगु व कलात्मक ढंगं च्वयातःगु किपा दुगु ग्रन्थ नं दु धाःसा भुजिंगु लिपिं ताडपत्रे च्वयातःगु बौद्ध सूत्र सद्धर्म पुण्डरीका यक्व हे महत्त्वपूर्ण खने दु। थुलि जक मखु, थन 1176गू ताडपत्र तमसुक थू नं खंके फइ धाःसा थुकियात विशेष ढंगं सुरक्षा बियातःगु नं खने दु। थुकिया मध्ये नं अप्वःया अप्वः ताडपत्रया अध्ययन यायेत छिंक क्याटलग कार्ड नं दय्कातःगु खने दु। थुलि अमूल्यगु मध्यकालीन ताडपत्र व पाण्डुलिपि संरक्षण यायेगु निंतिं थुकिया विशेषज्ञ नाओको ताकागी व पेपर कन्जर्भेसन एसिया अनलिमिटेड संस्था नाप जानाः वय्कःपिनिगु ग्वाहालिं डिजिटाइजेसन यानाः कम्प्युटर प्रविधि दुथ्याके धुंकूगु दु। थुगु सफूकुथि नागपास थें जाःगु देगः कासाया तस्वीर नं खंके फइ। थुगु कासा न्हापा न्हापा बिहारय् म्हितेगु याना वयाच्वंगु खः। थुके स्वर्ग व नर्क निगू पक्ष नं खंके फइ। थन नेपाल भाषाया आपालं घाना सफू, पत्रपत्रिका, न्हिपौ व वाःपौ आदि नं संग्रहित यानातःगु दु धाःसा नेपाः व बौद्ध धर्मया विषयलय् अंग्रेजी व मेमेगु थीथी भाषां च्वयातःगु सफूत नं सुरक्षित जुयाच्वंगु दु। थन विशेष यानाः झी संग्रह धकाः धायेबलय् ल्हातं च्वयातःगु सफुली, झी पुलांगु आः झी चाहिँ नि पुर्खापिसं च्वयातःगु चाहिँ नि न्हापा चाहिँ नि न्ह्यागुं जूसां नं च्वयेगु छगू छगू झी चाहिँ नि पुलांगु ग्रन्थत दु। अज्याःगु ग्रन्थय् चाहिँ नि उकिं साहित्य जुइमाः धयागु मरु। वासः तासःया विषयलय् नं च्वयातःगु दु, छुं चाहिँ नि अथे चाहिँ झारफुक याःगु नं दु। मस्त मफइबलय् चाहिँ झी चाहिँ नि क्यं वनी नि खला, अले जुइबलय् चाहिँ नि पुजा यानाब्यु, थन छकः चाहिँ नि थथे बौवाः वानाब्यु, अथवा थन चाहिँ नि वासः नकि धकाः धायेगु, अज्याःगु चाहिँ वासः नं दु। अथवा चाहिँ नि उबलय् चाहिँ नि झी थौंकन्हय् थें यातायात चाहिँ नि सुलभ मजूबलय् चाहिँ नि सल्किसित चाहिँ नि क्वबिके माःगु सामानत, उबलय् चाहिँ नि अज्याःगु पद्धति जू जुल। उकिं सल्किसि नं चाहिँ नि बिरामी जुल कि ला चाहिँ नि असिं जुइ धकाः सल्किसितय्त नं चाहिँ बिरामी जूसा चाहिँ नि गय् गय् वासः नकेगु खः, अज्याःगु अज्याःगु वासः तासः नं दु, अज्याःगु नं दु जुल। अथे चाहिँ नि मनूतय् चाहिँ नि अनेक चाहिँ नि थ्व चाहिँ नि वासः तासः याःपति नं दु, थन वैद्यया चाहिँ नि सफूतय् उलिमछि दु हला। अथे चाहिँ नि झी चाहिँ नि वासः चाहिँ नि विभिन्न दय्केगुपति दु जुल। अथे मेगु चाहिँ नि झारफुक याःगु नं दु जुल, मोहनीतय् विषय जुल, मखुला। अथवा चाहिँ नि मन्त्र चाहिँ नि यानाः चाहिँ नि मनूतय्त चाहिँ नि बांमलाःगु याःपति थें याःगु वा बक्सी विद्या थें याःपति नं दु जुल, थें थें जुल। उकिं थें विविध विषयत चाहिँ नि दु, झीसं क्याटलगिङ नं दय्कातयागु दु, भुतलातयागु दु। उकिं डिजिटाइज जुइ जुलिं झीसं नम्बर दु, आः मनू पिने च्वंपिं ला थन वेबसाइटय् स्वयाः वा गय् यानाः सीकाः वयाच्वनी का थन नि। आः थौंकन्हय् ला चाहिँ नि अझ धायेमाल धाःसा अप्वः थें चाइनिजत वयाच्वंगु दु का। हला? चाइनिजतय्सं चाहिँ नि थन चाहिँ नि यक्व चाहिँ नि अध्ययन यायेत वया, थुकथं चाहिँ नि थ्व सफूकुथिया चाहिँ विभिन्न थें विषयत वयाच्वंगु जुल। थथे थीथी विषयलय् च्वयातःगु सफूत विदेशीतय्गु निंतिं नेपाःया संस्कृति व प्राचीन सम्पदाया अध्ययन अनुसन्धान यायेत छिंक च्वयातःगु खः। थथे आपालं ज्ञानया भण्डार दुगु सफूकुथि वयाः अनुसन्धान यानाः उपाधि हासिल याये धुंकूपिं विदेशी व हलिमय् नांजाःपिं विद्वानपिं यक्व हे दु। थन नेपाःमित जक मखु, विशेष यानाः जापानिज, चाइनिज, कोरियन व मेमेपिं नं आपालं विद्वानपिं लुँआखलं च्वयातःगु प्रज्ञापारमिता व ताडपत्रे च्वयातःगु सद्धर्म पुण्डरीकया अवलोकनया निंतिं वइगु खने दु। अथे जुयाः वय्कःपिनिगु निंतिं थ्व छगू अध्ययन अनुसन्धानया केन्द्रबिन्दु हे जूगु दु। थुगु सफूकुथिइ झाइपिं विद्वान, अनुसन्धानकर्ता व विद्यार्थीपिन्त थीथी कथं सेवा बियावःगु खने दु। गथे कि सफू ब्वनेगु, सफूया फोटोकपी कायेगु, लेजर प्रिन्ट, कम्प्युटर सेवा व सिडी प्रिन्ट यानाः थथे बिस्कं कथं सेवा बियाच्वंगु खने दु। योग्य व्यक्तिपिनिगु कारणं थुगु सफूकुथिया सञ्चालन सुथांलाक न्ह्यानाच्वंगु दु। थ्व झी नेवाःतय्गु जक मखु कि हलिंन्यंकया हे सम्पदा खः। अथे जुयाः थुकियात म्वाकातयेगु कुतः झीपिं सकल जनां यायेमाःगु जरुरी खने दु। वय्कः प्रेमबहादुर कंसाकारजु थौंकन्हय् झीगु न्ह्यःने मदी। अथेसां नं वय्कः छम्ह बहुप्रतिभाशाली व्यक्तित्वया रूपय् झीगु स्मरणय् सदां हे दयाच्वनी। वय्कःया मेहनत व लगावं थ्व स्वनाच्वंगु आशा सफूकुथि सदांया निंतिं वय्कःया अजम्बरी कृतिया रूपय् हलिंन्यंकं म्वानाच्वनी। छिकपिन्सं स्वयादिल, जनस्तरं स्वनातःगु नेपाःया आधुनिक व दक्वसिबय् तःधंगु अभिलेखालय आशा आर्काइभ, अथे धइगु आशा सफूकुथिया विषयलय् छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छित गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ताः इलय् नेपाः च्यानलसं स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें ज्याझ्वःपाखें जि अनुषा नं बायावनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।